त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के सीजी मिक्सर म। संगवारी हो, आज हमन ह आए हवन अमलेश भैया के गाड़ी ला धोए बर, काबर कि आज हमन ला जाना हे बहुत दूर। संगवारी हो, बहुत दूर जाना हवय, अउ बहुत दूर जाही, मतलब जाबो तब बताहूँ, अउ अभी नहीं बता सकंव। त गाड़ी ल धोए बर आहन, अउ पानी वानी नहीं हे संगवारी हो, त पहिली पानी भरत हन, ये देख सकत हो। संगवारी हो, आप सबो जन के स्वागत है सीजी मिक्सर यूट्यूब चैनल में। और संगवारी हो, आज के वीडियो के बारे में तो मोहित भाई बता ही डारे हैं आप सबो जन ला। अब मैं का बताऊँ, और बस ये बता सकता हूँ कि मोर सर्दी खांसी धरे है, खांसी खोखली। मोहित भाई। हाँ, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमन जात हन कोंडा जिला के, कोंडागांव जिला के बनिया गांव। बनिया गांव में केशकाल, जिहां रखे हवय भव्य डीजे डांस के प्रतियोगिता। जिहां आमंत्रित करे हवय हमर माननीय बड़े भैया, निमंत्रण करे हवय माननीय बड़े भैया अमलेश नागेश, भूपेंद्र ठाकुर, लक्की भैया, अउ हमन ह इसने रद्दा में मौज मस्ती करत जाथन। ओकर बाद जाके वहाँ, मतलब, बहुत समय के रास्ता है ना भाई, हमन ला संगवारी हो 3 से 4 घंटा ट्रेवलिंग करे बहुत ज्यादा लंबा समय होही। तो संगवारी, आप सब जन वीडियो में बने रहू और फुल मस्ती मजाक करत जाथन, रवाना सुकर ले। तो वही संगवारी हो, ज्यादा है कि सफर ला ज्यादा नहीं दिखा पान, काबर कि वीडियो बहुत ज्यादा हो जाई तो फिर अपलोडिंग बर दद्दू बेचारा के हालत खराब हो जाई। त संगवारी हो, हमन पहुंच गए ना अभी दुगली, और मोर आतेच ले देख ना, सब के सब सूत गए हे। मोहित घलो खिसिर खासर करत, उठाए हंव मारे हंव तभी यहाँ करत हे। अमलेश भी सूत गए, भूपेंद्र भैया भी सूत गए, लक्की भी। अब सुरेंद्र भैया के वेट करत हंव, अब ये दे आवत हे वह, फिर निकलबो हमन ह। अरे ओ दे हमर सुरेंद्र भैया ल बिठा डारे हन, लक्की भी। जोहार भैया, जोहार भैया, जोहार। और दे अमलेश पाछू में बैठे, मोहित और सबसे पीछू चल दिस, एकर भूपेंद्र भैया बैठे रहिस। संगवारी हो, हमन फ्रेश व्रेश होए बर रुक गए हन। अब ये दे मस्त जगह है कि क्या वो अच्छा पानी गिरे हे यार। जगह के नाम का यार है? का जगह है भैया? एक बार उच के उतरे रहे ना मन, एक बार पहली। बहुत अच्छा लगता है एकदम, लकड़ी लकड़ी बने हैं, बस स्टॉप हरे। जंगल वाला है, फॉरेस्ट वाला कुछ। अच्छा लगथे नजारा कि देखे बर। बहुत बेहतरीन। सागौन के पहली बार आ हमें तो बहुत मस्ती करत हव संगवारी हो, आपो मन नाचा गाओ, यहाँ सब खिलखिलाओ रे। अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो, काबर कि ऐसने हमर मन के महीना के टूर बने हवय बाहर बाहर जाके। एकर बाद हमन जाबो दिल्ली, दिल्ली से पूना, पूना से आगरा। तो आगरा में आप मन ला ताजमहल दिखाबो, दिल्ली में दिल, और मुंबई में दिखाबो आप मन ला मुड़ी के देखिए। चलो ठीक, मिलते हैं फिर मेला में। देख सकते हो ब्लॉगर मन ला अपन रोजी पानी कमाए पर यहाँ दे वीडियो बनाते हो। हम तो छुट्टी मन, मोहित जोशी, भूपेंद्र ठाकुर, ये तो वीडियो नहीं बनाते, लक्की। संगवारी हो, देख सकते हो, मतलब वीडियो बना सूरजमुखी में एकदम बौरा गए हे। बहुत दिन बाद देखे के बाद सूरजमुखी। ओकरे उपलक्ष्य में डीजे डांस कंपटीशन रखे गए। हाँ। ये यहाँ अभी कार्यक्रम दूसरे जगह है, अभी नहीं। आगे है वहाँ, ये यहाँ के बोला था? जहाँ जात हन ते हैं, वही से 23 तारीख को मड़ई, मड़ई कैंसिल कर दो। हेलो। करिए भी कुछ नहीं। नहीं, वो तो हो गए ना, हो गए। नहीं, नहीं लगे बोला था। संगवारी हो, हमन ला लेगे बर आ गए हे भैया मन ह। ये हमार मोहित भाई हमार। अच्छा, अच्छा, वो दिन मुलाकात हुई। नहीं, नहीं, ये रायपुर से हमारा है। रायपुर से। खास रायपुर से आया हमारा भाई हमारा। सेवा जोहार देगा। ये क्षेत्र पहली बार। तो संगवारी हो, हमन ह फाइनली पहुंच गए हमन बनिया गांव में। भैया दे अभी आहा न, कुछ नहीं देखा था। नहीं, नहीं, जस्ट एक पहले ना हिंदी में बात करत रहिसे। हाँ, हाँ, हिंदी से एकदम छत्तीसगढ़ी उतर गया। हैं? त का तुमन छत्तीसगढ़ी बोले बर दिखावा करथो मतलब? कौन वीडियो चालू हो गया तो छत्तीसगढ़ी बोलत हस ते? हमन सपना वो सोचथन भी ना, छत्तीसगढ़ी में सोचथन। त काबर संस्कृत लेके पढ़े ते? वो संस्कृत है तो ओकर तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए हवन अपन बनिया गांव में। भाई मन के घर में पहुंचे हन, बहुत अच्छा लगत हवय। बहुत लंबा सफर है, मतलब मोला तो हाँ, बहुत ज्यादा लंबा रहिस हे और ना बहुत ज्यादा मजा आ गया। फर्स्ट टाइम आ हो तो लोकेशन अतना अच्छा अच्छा नजारा देखत आ, बतात गाँव में आधा बीच में घाम हुए, आधा बीच में पानी गिरे, आधा बीच में फिर पानी गिरे। अउ आशा करत हूँ कि जाए के समय मोला देखने चीतवा तो वो आधा पानी आधा तो का किथे, खंड बारिश किथे का? खंड बारिश होथे। अगर बूंदे वगैरह मिल गए भालू वालू नहीं तो सीधा कार के कांच से एक झन फेंकही, जा इधर चारा चर ले रहे, इधर दे देना। घर के बंदे सब नहीं जाएंगे। शादी तो होना नहीं। डायरेक्ट तो की ना जी। वही का, काबर नहीं होही शादी। डोकरा खुद ले कबूल कबूल वही का। कबूल कबूल होही। या भैरा काका सन हो जाबे। भैरा काका सन हो जाबे। पवन की जैसा को के ना सूते रहे। डोकरा होत रहे हो। संगवारी हो, हमन अब रेडी हो गए कार्यक्रम में जाए बर। त बताओ सर, आप मन कुछ। बस बहुत खुशी होवत हे यार कि जात हन के कार्यक्रम में, और बहुत ज़्यादा भीड़ है कहात हे तो संगवारी हो, मोर तो पोटा कांपत हे, दई के गले। यहाँ दो। परफॉर्मेंस करत हवय। अउ ये हमर मन के फटाका के साथ स्वागत करत हे भाई मन ह, जेकर हमन ह, मतलब हमन अउ ओमन हमर बहुत बेसब्री से इंतजार करे हे। एकर लिए ओमन ला सब झन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद। अउ उहू मन हमन ला धन्यवाद कहत बिचारा मन ह ओदे। आप मन देख सकत हो, ये फटाका तीन गिनाव फूटही, एक, दो, अउ अढ़ाई, ढाई, 4.25, अउ ये तीन। हाँ, चलो, ठीक, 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 ठीक। देख सकत हो संगवारी हो आप मन ह। ऊपर ला देखा। देखात हो। अरे, ऊपर तक तो जाते नहीं है, सही है। उनको शॉर्टे सही। हाँ, जाते, जाते। 60, 60, हाँ, जाते, जाते। आगमन में एक बार झमाझम ताबड़तोड़ ताली होना चाहिए, एक बार जोरदार ताली हो जाएगी। चलिए, आइए, हमारे बीच इस मंच की शोभा को चार चांद। आयोजक परिवार के द्वारा स्वागत और सम्मान आदरणीय सम्मानित बड़े भैया अमलेश नागेश का सम्मान इस मंच के माध्यम से हो रहा है, भूपेंद्र ठाकुर का सम्मान हो रहा है और लक्की भैया का सम्मान हो रहा है और आदरणीय सम्मानित बड़े भैया रायपुर वाले भैया का सम्मान इस मंच के माध्यम से हो रहा है। चलिए, तालियां बजनी चाहिए। पोंगो बराबर चुपचाप नहीं बैठे रहना, चलिए जोरदार ताली बजा रहे हैं हम सब जन, है ना? आप सबके बीच बात करवाना चाहूंगा, एक बार अमलेश भैया और पूरे ग्रुप को एक बार जोरदार तालियां बजा दीजिए आप सब लोग। चलिए चलते हैं, 2 मिनट बात करते हैं, इस मंच को सौंपते हैं और आप सबको हंसी ठिठोली की ओर ले चलते हैं, यानी छत्तीसगढ़ का नंबर 1 सुपरस्टार भाई कोयतूर अमलेश नागेश से बात करते हैं। एक बार दिल से हर एक बंदे से और हर माताओं से, हर बहनों से निवेदन करना चाहूंगा, अमलेश भाई के साथ बात करने वाले एक बार जोरदार ताली बजाकर आशीर्वाद दे दीजिए आप सब लोग। आइए चलते हैं, अमलेश भैया के साथ जुड़ते हैं। सबो झन ला उलन उलन के प्रणाम हवे। सेवा जोहार, पूर्व जोहार, प्रकृति जोहार, जय जोहार और सबो को ले नमस्कार है। छत्तीसगढ़िया। फिर करिया वाला मत कहो, मैं हर मंच में हो जाते करिया बोल देते और मोला देख के मत बोले करो तुमन। एती मन ला घलो प्रणाम भैया मन ला, सबो कोई ला, सबो कोई ला प्रणाम गा, जय जोहार, पाँव परत हो भैया। खाए नहीं होगा तुमन तो गा। बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला कि आप मन मोला नेवता देव और आप सबो के समक्ष में मैं आज आया हूँ। अतना अगाध मया दुलार देत रथो और आज मोर सपना पूरा हो गया कि मैं आप सबो झन के दर्शन कर पाया, जेमन अतना अगाध मया दुलार दे के मोला ये स्टेज में लाए के काबिल बना हो। बहुत बहुत धन्यवाद आप सबो झन ला। और सबसे बड़े धन्यवाद देना चाहता हूँ मैं आयोजक समिति ला, जो है गिरी ग्राम में हूँ, पावन गांव में हूँ, मड़ई मेला कार्यक्रम में, तो बहुत बहुत धन्यवाद। और ये बस्तर के मोर दूसरा तीसरा आगमन हरे वाला, एकदम ऐसे लगथे कि जब भी आथों ना तो मैं एकदम घर में आहूँ टाइप के लगथे, कभू नहीं लगे कि मैं बाहर में आहूँ करके, लगथे कि नहीं? थका तो? देख, घर में घलो कुकरी खाथे, यहाँ घलो आज कुकरी खाथे तो घरे असन लागे ना। तो वीडियो ला कैसे हो रे बाप? बड़ा ही एकदम घूमे के नहीं रे बाप। टोनी देखे कि नहीं देखे? पंगवाना मंगता? किस किस को पंगवाना मंगता? जेकर शादी होगे तो हमन पंगवाबो कहा तो। अरे नहीं बोलवा तुम्हारे ऐसी तैसी हो खाना खा। अब कहीं होय रे भैया, कांटी दिखा चाहे माटी दिखा, तुम्हार गाँव में आए तो कहीं गारी घलो दिया सुनबो। हाँ, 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 हाँ। झूठ नहीं बोले यार, हमन ह बहुत ज्यादा खुश हवो वाकई में मैं हा। अउ अब्बड़ धुरे ले पब्लिक मन बगरे हवे, ज्यादा दिखबे नहीं करत, फूटे फूटे असन मुड़ी मन बस दिखत हवे। रात हो गए तो भैया। रात हो गए तो मुड़ी अच्छा दिखे जी। मड़ई घूमे कितना मजा आइस। चलो, बहुत बहुत धन्यवाद आशीष भैया, संभाल तो मोर्चा ला। देखो यार, मोर बर ताली मत बजाओ, कलाकार सिर्फ ताली के भूखा रथे, पैसा कमाए बर अतना दूर नहीं आवन, तो आप मन एंटरटेनमेंट करथे, अतना दूर दूर से आए रथे, तो मतलब उत्साह बढ़ाए बर, ताकि वो भविष्य में वो इसलिए काम करत रहे। का डांस परिवार, भेलवा कुदा भखारा, जिला धमतरी, माँ दुर्गा के नौ रूप के दर्शन इस मंच के माध्यम से। आर डांस परिवार, भेलवा कुदा भखारा, जिला धमतरी, माँ दुर्गा के नौ रूप के दर्शन होना है। आओ भैया, मैं आऊँ पीछे। चलिए, बात करते हैं अमलेश भैया के साथ। तो लागत हो। बासी दे दो, तन मैं रुक जाऊँ, कोई दिक्कत नहीं है। अब मोला जल्दी जाला के, मउहा थिप के होई ने मोर। गरवा खा देथे, बरहा मन घलो हवे बड़ा कर। अभी मउहा खाथे। गिरा तो भैया, बिजली की अड़कत अलग बात है रे, वहाँ। मउहा बिना कोन कोन जात हो? अउ कोन कोन पीथो? अब चुप कर ला दे का, बताओ ना। अउ का गोठिया दो रे यार, मैं हा। अब आए हो तो यही बहाने एक ठो कोई चीज बता दो, सबो कोई ला। मोर प्रचार घलो हो जाए। संगवारी, 5 मई के मोर पिक्चर आत हे, जानत हस ना? पक्का जानत हस नहीं, परवा? डांस, मोर संग नचैया चाहिए भाई, मैं अइसने नहीं नाचों, अलवा जलवा में टूरी टांग चाहिए के लिए। चलो भैया, गाना बजाओ, एक दूसरे ना नाचे बर इसलिए हलवा जलवा। पाँव परत दाई, ये दाई 15 40। देखो यार, इतना बड़े बड़े कलाकार मन को मोला नचवाथे तो बेंदरा नाचे सन लागे मोला तो। चलो, तुम्हारा डांस सिखा दो ना घड़ी, कैसे नाचो बताओ। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। कैसे लागिस? बढ़िया लागिस? और बात करवाऊं भैया से? चलिए। डांस नहीं सका यार मोर से, ऐसे नहीं लटे बटे इतना बड़ो कलाकार मन को बहुत नचवा दे हो। मोर वीडियो में बस देखी कका। ये तो कका के नाचे। 1, 2, 3, 4। बस संगवारी हो, ज्यादा झन संगवारी मन बोरिया जाही अउ सूते के पारी आ जाए, भुसड़ी चाबत हमन अलग बात है। तो का ठो कार्यक्रम देख लेथन, ओकर बाद विदा लेबो आप सब कुछ। धन्यवाद। बोल जयकारा शेरावाली दा, बोल साचे दरबार की, बोल दुर्गा मैया की। ये रहे संगवारी हो, आप और हम सबके बीच आरआर डांस परिवार, भेलवा कुदा भखारा, जिला धमतरी। ले ले। काबर ओकर बाद मैं तुरंत मंच से विदाई देने वाला हूँ भैया ला, काहे कई झन आथे नहीं तो कोन ला मना करबे, बता ना तैं, सब ओकर चाहने वाला हे।